जोहार मोर माय बाप दोस्त संगी साथी सबके झारखंडी जोहार। जय सरना, जय धर्म, जय सिंह बोंगा। अपने मन के हम आज सरहुल के उपलक्ष्य में अपने मन के एक कहानी सरहुल के विस्तार पूर्वक जात थी। उरांव समाज में बोलल जाएला कि सबसे बड़ा पर्व सरहुल है और इस पर्व को धरती और सूर्य की विवाह कहल जाएला, अर्थात महादेव और पार्वती की विवाह कहा जाएला। और इस पर्व में धरती का विवाह सूर्य के साथ होएला और सरहुल पर्व ज़्यादातर चैत महीना में मनावल जाएला। यह पर्व के चैत महीना से ही जेठ महीना तक मनावल जाएला और यह पर्व ज़्यादातर गुमला क्षेत्र में मनावल जाएला, जे लास्ट तक पर्व जेठ तक पहुंच जाएला ये सरहुल पर्व। जबकि उस समय मनावल जाएला जबकि सारा वृक्ष अपन पत्ता पेड़ से गिरा देवेला, पत्ता पेड़ से गिरा देवेला और नया पेड़ में नया पत्ता लागेला, नया फल फूल लागेला। वह बेरा से ये पर्व शुरू होएला और ऐसा लागेला कि चारों तरफ सफेद सफेद पूरा शोभा जैसा पूरा रूप बन जाएला, जैसे कि आहान के सिर में हर एक किस्म की सोना रूपा और श्रृंगार पतार से सजावल हुआ जवान एक विवाह के लिए तैयार है, जैसे चारों तरफ हरा भरा और धरती हरियाली से छाई जाएला और देखबे कि पहाड़ पर्वत फल फूल पूरा पेड़ जे चारों अति हरा भरा से लदालद चारों कोना देखबे पूरा हरा भरा नजर आवी और नदी नाला में कल कल पानी उछलते कूदते हुए बहे लागेला और पानी निरंग पूरा चराई चिड़गुन सब कलकलाते रहे। ये आदिवासी इस चैत महीना में शुरू चांद माने ना, आदिवासी इस चैत महीना के शुरू चांद माने ना और सरहुल चढ़ते तक ही वो सरना माई के देवल जे फल फूल पत्ता साग या कोई भी चीज जब तक ये हम इनके सखुआ पतई में नया पतई में जे हमें पतई में खाना खाइला तो वो पतई के जब तक वो पतई में नहीं करल जाए जब तक हम इनकी सरहुल नहीं बीत जाए। यदि कोई गांव में कोई यदि एक आदमी खाए गए तो ओकर पूरा सेवन खा जाएला तो ओकर घर के छुअल कोई भी चीज नहीं खाए ना ताकि ओकर से कोई संग लागे ना और ना ही ओकर से कोई तालाब या कोई अधिकतर में वो जगह के जावे के मौका नहीं देवे ना। और सब तालाब में भी वो या कोई भी वो जगह नहीं जाए सकेला जब तक। यदि वो गांव के ही लोग से नया फुटकल पत्ता या नया कोई सुखवा के पत्ता में कर लेलन, सेवन कर लेलन, तो गांव के छुटका मानल जायला, गांव के छुटका मानल जायला। ये फल फूल सेवन नया पत्ता में कर लेवे ना, ओकर बाद गांव के पानी या कोई भी चीज नहीं खाए ना या छुअल हुआ नहीं खाए ना। यदि कोई इमरजेंसी में या गांव में मेहमानी के रूप में चल गए इमरजेंसी में, तो खुद से बहता हुआ पानी जे गांव के बाहर रहेला वो पानी के उन्हें लाने ना, ओकर बाद ओके लाइन के अपन अलग से चूल्हा मैंने बनाए के भात पकाए के रिंधे ना, बाटे ना और खाए ना। गाँव के यदि छोड़ दिलाए तो के नहीं खाबेन, ऐसे ही छोड़ देबेन। अब असली सरहुल के मजा शुरू हुएला कि हमिन के सरहुल पहुँचते ही बहुत खुशी महसूस हुएला कि हमिन सरहुल में बहुत हंसीला खुदीला खेलीला। लेकिन सरहुल से हमिन के एक दिन पहले सरना में ये पहाड़ के द्वारा पूजा पाठ करल जायला। अरे पूजा के पहाड़ सबसे पहले पहाड़ के घर में पुजार भारा जेके कहे ना, ये हमिन के अपन पुरखा जे चलल बसल है ओके वो दिखाए के, और जे गांव के जैसे ही हमिन की होली फगुआ बीत जाएला, ओकर बाद हमार गांव के जे नौजवान युवा साथी मन जे अपन खाए के विचार करे लागे ना, और सरहुल के दिन ओके से पूजा करके ओके खाए ना। और गांव के नौजवान युवा युवती जे हैं जे अपन पहनावा ओढ़ावा के लिए नया नया कपड़ा के भी व्यवस्था करे लागे ना। सरहुल पहुँच जाएला, ओकर बाद सरहुल से एक दिन पहले वो जखरा में पानी चढ़ावल जाएला, पानी चढ़ावल जाएला। और पानी के चढ़ाल के बाद और वहाँ अपन घर पुजार नदी आवेला और नदी से दो गो गगरी लेके आवेला और नदी में पानी नहाए धोआए के पानी भर के लेके जाएला। और वहाँ अपन घर से सूप में अरवा चावल, सिंदूर, मुर्गी और लेके जाएला, और साथ में ढाक के भी लेके जाएला, जो अपन समाज सारा व्यवस्था रहेला सबके लेके जाएला और पानी चढ़ाएला और मुर्गी के चराएला बजाएला, अरवा चावल देवेला, सिंदूर देवेला और छोड़ देवेला। और दूसरा दिन फिर जाएला, ओकर बाद दूसरा दिन हमिन के ओकर में सूप में पहन के द्वारा सरई फूल और अरवा चावल के द्वारा पहन के घरे हमिन के मिलेला जे आशीर्वाद के रूप में ये पहान देवेला। और दूसरा दिन पहान ओके गांव गांव लेके सूप और पहान पुजार दियो गांव गांव घूमेना, और साथ में पहनाइन और पुजारिन दियो भी घूमेना। चारों जे पहनाइन खुशी लेवेला और पहान पुजार गांव में गांव के आशीर्वाद के रूप में सबकर घर घर जाएला और नर पर अरवा चावल देवेला। और गांव में जे जेकर घरे जाएला से अरवा चावल लेके आवे, सिंदूर मने लेके आवे, ओकर बाद ओके परछी, ओकर बाद बैठाई, ओकर बाद वो अरवा चावल से आशीर्वाद लेवी और। ये ओकर गोड़ हाथ के धोवेला परछेला ओकर बाद बैठाएला ओके फिर ओकर बाद ओके अथी करेला फिर आशीर्वाद लेवल के बाद फिर धीरे-धीरे इसी तरह बीतते जाएला, इसी तरह धीरे-धीरे बीतते जाएला और कुछ दिन फिर ओके हो जाएला। फिर गांव के भैया मने जे सरना झंडा गाड़े ना से ओहे दिना सुबह में जाए ना और झंडा के भी चढ़ा देवे ना, चढ़ाए के बाद पूजा करे ना और झंडा के जे सरना भजन विनती प्रार्थना करे ना सोहे गीत गाते-गाते नहाय धोवाय के जाए ना और गीत गाते-गाते आवे ना सरना स्थल में भजन विनती करे ना ओकर बाद सरना झंडा जे सरना माई के चरणों में समर्पित कर रहे ना, चढ़ाए रहे ना ओके लेके आवे ना फिर अपन-अपन घर में झंडा के गाड़े ना। सो एखन ओकर घर गाड़बन, एखन ओकर घर गाड़बन, ओकर बाद फिर ओके लेके आवे ना जिकर में ई करल जाए कि फिर शाम जैसे होएला ओकर बाद ई घर में पुआ पकवान जे खाए पिए जितना भी सामान बन रहेला ओके पूर्वज के नाम से ओके पूजा पाठ करल जाएला। ओकर बाद खाल पियल जाएला। फिर शाम से फिर सरहुल के असली मजा शुरू होएला जब सरहुल दिन पहुंच जाएला। नौजवान, युवा युवती, युवा बुजुर्ग सब कोई महिला पुरुष सब मिलजुल के एके सरहुल के ये नाच गान करे लागे ना, नाचे ना डेगे ना। ओकर बाद फिर उ मने सुबह हो जाएला। फिर ओकर दूसरा दिन बासी कहना दिन पहान मने फिर घूमे ना, फिर घूम के पुर जाएला। फिर ओकर दूसरा दिन फिर पहान सूप उठाए से एक दिन पहले सबके अपन घर इन्वाइट करेला, सबके अपन घरे खियाएला पियाएला। गाँव भैया मन के जितना हा सबके खियाएला बाटेला। ओकर बाद सूप के लेके जे झाखरा में टांग रहेला सके लेके आवेला। ओकर बाद ओके दूसरा दिन जो सूप के उठाए के लिए ओके अरवा चावल जितना भी जे भी लागेला ओकर बाद ओके मुर्गी देवेला, अरवा चावल देवेला, सिंदरी देवेला, नरपुप देवेला। ओकर बाद ओके वो स्थान से ओके उठाएला जी कुछ कुछ के फिर कुड़ुक में भी बता नाइगस बेंजरा आगे तैयार मन जस कादस मतलब नाई तैयार हो जाएला कि शादी विवाह होएला वही तरह वो भी तैयार हो जाएला जे सरना माई जे संगीम पद्दाता आलर पंजरी खंजपन खेसर are नेकरा आ हेलरनर आ रिज रंग ती बेचा तोका हेलरर कुड़कर खद्दीनुम सुपट रंग बेचनर पुना जन खद्दी रिन संगे तंगय साड़ी मलता साड़ा बगर पंजरी खंजन खोड़ा आ खेड़ा आ लिंडिल नाखे एर होरमर तंगय तंगय अलखना लेखा आलर संगे लंडीर नखोर पुतना गोटी नाइगस हुर्मी एड़पा तापूप किरर की पूरा बादस और कोहा कोहा पद्दानु नन्ना उल्ला हो कोरना गी झाड़ मने मतलब कोई कोई ऐसा बड़ा गांव होएला जे पहान। जे ओकर संगे रिज रंग करते लाने ना जुलूस के द्वारा लाने ना एक गांव से दूसरे गांव पहुंचाए ना। उसी तरह गांव में पान एक दिन में सरे फूल गांव में आशीर्वाद के रूप में देवे नहीं पारेला, दूसर दिन तक भी ओके पुराएला जे। और आगे के बात बताथे इबड़ा हुरमी खुटी सिरे मनी खुट सिरे मनी मुंद मुंदनु भैर खुटता एड़पा नु कादस आ कोहा खुटती सन्नी खुट तरा और का काना मनी मतलब बड़ खुट और छोट खुट। जैसे हमरे बटे तो अइसन होवेला की खोता कुजूर खोता लकड़ा खोता जे सबसे बड़का खोता होवेला ओकर ले मिलेला, ओकर से छोटका, ओकर से छोटका, ओकर से छोटका, ऐसे जाते जाते सबसे छोटका ले जाके मिलेला। जे अरा खोखा नु गांवरर की एड़पा काना मनी मतलब जे गांव की सबसे छोट खोता रहेला ओकर घरे जाएला। हुरमी एड़पा ने नायगा सिन पिटरी उक्ता अर के खेड नु नोडनर अर खेड नोडका अम मेसगानु मेसगानु मैया हो मेचदस और पद्दता चालीनु आ खरा पाड़ा बेचनर मतलब जे पैर के पहान के पैर के जे स्वागत करके बैठाएला पटिया बिछाए के जे ओकर पैर के धोएला उ पानी के छाइन ऊपरी फेंक देवे ना। और नन्ना उल्ला मुकर जागा जरगा धरना झरा उक्ता और एदिन ओन्टा खोताता आल ओंद गुसन जुमा अरकी ओता अरकी मने मंजा इया कालुर होले खल ता घासीन तिनका अम्बके अम्बा और इनकी खलनु ओके मलगोटी होना। मतलब बताए लेना है कि जे गांव में अइसन होवेला की सरहुल दिन जे काम धंधा करे ना उनके माना करल जाएला या नहीं माने ना उसे दंड जुर्माना देवल जाएला। उनकी कोई काम एक साँझ नहीं करे देवेना रोकी नहीं करे होवेला और ये सरहुल में होवेला जे अपने मने जानत होबा। बछर आ नेखा आ उल्ला नाम पुतिकाला नन्ना उल्ला पैरी बेरी नएगा सेड़पानु उनटी चालीनु जमा मंजकत मंजकत मतलब ओकर घर में जमा होइला। उदना पहान हमरे के अपन घरे खाना खिलाएला जे पूरा गवैया के बैठाए के और उ दिना दूसरे दिन पहान बिहान के सबके उठाएला अरे उठाएला सबके जे टांग रहेला जे मुर्गी मन चराए रहेला ओके झखरा में भी सुड़ी भात पाकेला दिन पहले, लेकिन सुप उठाए के दिन ये पहान एके करेला और धीरे धीरे के पैरी चाले नो चाहे ची अरकी के तेर उक्ता अरकी इबड़ा किरण सुड़ी बिता अरक आज संगे महतो मुंडा अरा आज संगे नर मुखनर मतलब जितना कोई रहे ना उमने सुप उठाए ना और जे मुर्गी चराल रहेला ओके मुर्गी के सुड़ी भात बनाए के सबके गाँव भैया मन के सबके खिलाए ना। इसी तरह ये वीडियो ये त्यौहार सरहुल खुशी त्यौहार से मनावल जाएला।